नमस्ते प्रणाम गोड़ लगते भैया हम हमारी और बताओ तने कि आज हम दुल्हन के हमके बात हमके याद आ गई बहुत अच्छा मनमोहक बात और आप सब लोग के हम सुनाओ तानी और कैसा लगता है कि बताई जा रहे वो लोग। बस में बात है वही बाटे कि हमारी ऑफिशियल के नाम से बाटे यूट्यूब पे चैनल और ओकरा के जाई सब्सक्राइब करी लाइक करी कमेंट दी और कैसा लगा था बताएं कहीं ओकरा पे गाना पड़ल बा भक्ति गाना छठ गीत के फिर 24 तारीख के आई। लेकिन दुल्हन गाना कैसे बाटे वो माई के बाटे माई के अपना परिवार बाटे पारंपरिक बा कैसे अन्न धन मिल जाई अन्न धन मिल जाई सब तो